बानू बेगम जेतरो जल्दी थी सके छोकरी जो बार पंहिंजे सिर सां लाहे छॾ। तुआरे भाउ गोरामला घुर कई है ऐं मुंहिंजे भाउ मिठल लाइ रिश्तो घुरियो आहे। हा ॾेई छॾ मिठल खे रिश्तो, दुआ जो रायो बि उन तरफ़ आहे, ॾेई छॾ। दुआ त ॿार आहे, हुनखे ग़लति ऐं सही जी का ख़बर कोन्हे, पर असीं त ॾिसी वियासीं ग़लति हथनि में छोकिरी न फसायूं न। तुंहिंजो भाउ आहे, ग़ैर त न आहे न? मुंहिंजो भाउ ऐं भाॼी असांजा वॾे में वॾा दुश्मन आहिनि। जॾहिं बि असां हुनखे छोकिरी ॾिनी न त हू अची हिन घर ते कब्ज़ो कंदा, रोज़ रोज़ झेड़ा पिया थींदा। इन खां बहितर आहे त अहिड़ो कम ई न कयूं। त पोइ सम्झाए छॾ छोकिरियुनि खे त अहिड़ो कम ई न कनि जंहिंसां बदनामी थिए। सम्झाए दुआ ऐं कूंज खे सम्झाए छॾ। मां हुननि खे सम्झाईंदसि ऐं अलाह कंदो हू सम्झी वेंदियूं। हेॾी बदनामी थी आहे, अञा बि कोन सम्झंदियूं छा? अमा अॼु वञी पुफीअ सां ॻाल्हाए अच। जेकॾहिं दुआ जो रिश्तो ॾियनि था त ठीकु आहे, न त हमेशा हमेशा लाइ वास्तो ख़तम करे अच। न रे अब्बा, इने बानो खे तो मुंहिंजी शिकिल ई नथी वणे। आऊं कान वेंदी सांस। आ पिढ़े बिठो अथई, इने खे चईस त वञे न। शरिया थिया हो जा न बाबा, मूंखे पंहिंजी गिची पटराइण जो को शौक़ु कोन्हे। वञा त कन मुंहुं जो ई ढींगो डेरी। तूं वञीस न। तुंहिंजी भेण तुंहिंजी गिची थी पटे, बाक़ी इहा मूंखे बख़्शींदी। हाणे हिते त ॿई न विढ़ो न, मां चवां थो ॿई गॾिजी वञो। अलाए केतिरा चक्कर विया आहियूं, उन्हनि ठिप जवाब ॾेई छॾियो आहे। बस तव्हां आख़िरी चक्कर वञो। पर पुट अमा मां कुझु ॿुधणु नथो चाहियां, बस रुगो आख़िरी चक्कर वञ। पर जवाब ॾींदा न, बंदूक त कोन आणंदा न। इने बानो जो ॻाल्हाइण बंदूक खां घटि न आहे। पर तूं चईं थो न खणी अॼु वञूं था, पर मूंखे पक्का मिलंदा ई जवाब। सही वॾियूं ख़बरूं कंदी त जिन छॾे भूत छॾे पर जादो जिंद न छॾे। वञ न, कढणी त तुंहिंजा भूत। त पोइ तूं वञ न, वञी छो नथो? डिॼी थो न भेण खां। अॼु वञजो, अमा जेकॾहिं जवाब मिले न त हमेशा हमेशा लाइ रिश्तो ख़तम करे अचिजो। छा बेइज्जती त असांजी थींदी न, वो असांजी शिकिल ई नथी ॾिसण चाहे, वरी असीं वञूस। तूं भाईस वरी तुंहिंजी इज़त रखदी, हल वञ। माई वॾी, मां मञा थो त मां बेकार आहियां। मुंहिंजी उमिरि चढ़ी वई आहे, मूंखे 2 ॿार बि आहिनि। काफ़ी सालनि खां रनड़ थियो वेठो आहियां। कारो आहियां, कोझो आहियां, इहो ई आहियां। ॾिसे थी वेठी किनो कोझो आहियां, पोइ बि मुंहिंजी इज़त आहे। छोरी त बदनाम थियल आहे न, हू त ख़ुशीअ सां मुंहिंजे रिश्ते खे क़बूल कनि, छो त मूं हुननि सां हा कई आहे। न त ॿियो केरु आहे जेको इन कार्य सां शादी कंदो मूंखां सवा। मलूक तुंहिंजूं त ॻाल्हियूं लख लहनि, पर अॻियां सुल्तान वारा बि त मञनि न। माई सियाणी, जो तूं उन पंहिंजीअ ते अचे न त कांव खे कबूतर ठाहे छॾी। उहा त दुनिया थी ॼाणे त मां आहियां नानी सियाणी, विझंदी आहे रधे पके में पाणी। तोखे मुंहिंजी कुनीअ में पाणी न आहे विझणो, दाग पचाए कमु ठाहे ॾे, मां वेठो आहियां न। पर मलूक मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधा, मूं तोखे कहिड़ो लाचार पियो आहे जो अछी ॾाड़ीअ में पंहिंजी ॻीचीअ में गंगर थो विझी? माई तोखे ख़बर आहे त मूंखे 2 छोरा आहिनि, कोन सुधरिया, घर ई रुली वियो आहे। हाणे तूं पाण सियाणी आहे, तूं पाण सोच, घर जी कयां, दुकान संभालिया या न चंडरनि छोरनि खे संभालिया, काॾे वञा अकेलो? ऐं घर धयाणी अची वई न त सॼो घर ख़ैर सां संभालियो वेठी हूंदी। माई सियाणी, तूं पाण सियाणी आहे, मुंहिंजी पीरी बि ठीकु थी वेंदी, ॿियो कुझु मिले या न मिले, घटि में घटि 3 वेलनि जी मानी तयार थी उहा त मिलंदी न। घर जी बुहारी सुहारी त जो वेठी हूंदी न, तूं वञी इहा ॻाल्हि चोर। ईअं न थिए जो तूं एॾी ढर करी ऐं कम जी ॿिए हंधि थिए। तूं फिकुर ई न कर, मां अॼु ई वञी थी माई मरियम सां ॻाल्हि चोरियां। अलाह कंदो कमु थी वेंदो। पोइ तूं जेको घुरंदीअ न, हे मुल्क तुंहिंजे अॻियां हाज़िर कंदो। तूं घबराए न नी, तूं पाण सियाणी आहे, मां वधीक छा चवां। पोइ खे छॾे, हींअर मुंहिंजे घर में अटे चपटी बि कान्हे का। इहे 2 किलो खनि अटो ऐं ॿियो थोरो घणो सामान ॾे त घर खणी वञा। पोइ तुंहिंजे कमु करण ते का दिलि बि चवे। थोरो घणो छो,
ही सॼो दुकान ई तुंहिंजो आहे। तूं रुगो सदोरीअ जो संग वठी ॾे, मोला वधाईंदी। भाई सियाणी आहे मां वधीक छा चवां। तू फिकुर ही न करे। सुल्तान बिरादरी जा अधु माण्हू अकबर खान खां फिरी विया आहिनि। बाक़ी हिकु चकर जेकॾहिं पाण न अकबर खान खे बदनाम करे विझूं त रही कोई इज़त बि खाक में मिली वेंदसि। राणा खान हिन वक्त अकबर खान जूं अखियूं खुलियल आहिनि। हू अहिड़ी का बि हरकत न कंदो जंहिंजे करे असां उनखे बदनाम करे सघूं। सुल्तान ते अकबर खान खे बदनाम करण में वक़्तु कोन लॻंदो। उहो कीअं? सुल्तान मूं हिकिड़ो प्लान ठाहियो आहे अकबर खान खे बदनाम करण लाइ। जेकॾहिं उन में असां कामयाब थी वियासीं त सवाइ ख़ुदकुशी जे ॿियो को बि रस्तो अकबर खान लाइ न बचंदो। पोइ ॿुधाए त असांखे इन लाइ कहिड़ी खिचणी पचाइणी पवंदी? गुलाम सम्झाए सुल्तान खे त कम पको आहे या कच्चो। सुल्तान कुछ वक्त अॻु अकबर खान जी शोरीअ सां मां चकर हलाइण जी कोशिश कई त उन वक्त ठीकु आहे, तूं उन छोरी जूं मोबाइल में तस्वीरूं कढियूं, पर उन सां छा थींदो? सुल्तान हाणे असांखे छा करणो आहे इहो ख़बर असां। वाकई राणा, तू शैतानी दिमाग जो मालिक आई। त पोइ हिन कम जी शुरूआत कयूं सुल्तान। अॼु राति इन कम जे पोयां था लॻूं। आलम खान मूंखे पक आहे त राणा जेसिताईं मूंखे वॾी खॾ में न उछलींदो न तेसिताईं हुनखे सुकून न मिलंदो। ऐं इहो ई सबबु आहे जो हू मुंहिंजे पुठीअ जे पोयां खॾूं खोटींदो थो रहे। बाबा साईं, राणा वॾो शैतान आहे ऐं तव्हांखे बदनाम करण जे लाइ वॾा जतन कंदो थो रहे। आलम खान का अहिड़ी सलाह ॾे त वञी राणा मां जिंद थो छॾायां। बाबा साईं, जे नाराज़ न थियो त हिकु ॻाल्हि कयां। वाह, तव्हां खां भला नाराज़ थी सघां थो? ॿुधाए। बाबा साईं, न्याणी जो ॿार लाहे छॾियो। ही वक़्तु न आहे न्याणी खे घर में विहारण जो। हा आलम खान, इन ॻाल्हि खे मां बि सम्झां थो, पर भवा के अहिड़ा रिश्ता बि था अचनि न। बाबा साईं, राणा खान तव्हांजो भाउ आहे। जे तव्हांजी हुन सां मिटी थी वेंदी त तव्हांजे विच में जेके नफ़रतूं आहिनि बाबा साईं उहे ख़तम थी वेंदियूं। मां पंहिंजा वार राणा जे पेरनि में नथो विछाइण चाहियां, इन करे मूं हुनखे अञा ताईं धिके रखियो। पर जेकॾहिं न मिटी कईमांसि त हू मुंहिंजे सीने ते लॻत रखंदो, सीने ते। बाबा साईं, पोइ मिठल बि तव्हांजो पंहिंजो छोकिरो आहे, को ग़ैर न आहे। ऐं मिठल तमामु सुठो छोकिरो आहे। तव्हां त ग़ैर न आहियो आलम खान, मां तव्हां खां केॾियूं ॻाल्हियूं लिकायां, पर सची ॻाल्हि इहा आहे त बानू जी दिलि ते मुतमइन नथी थिए। छो बाबा साईं, मिठल त अहिड़ो न आहे। वाह, ॻाल्हि मिठल जी न आहे। जाड़े ऐं जादूअ खां रब पनाह में रखे। बाबा, उन्हनि जी ज़िंदगी में असां त छा, हेॾे मिठल खे को बि संग कोन ॾींदो। छो त सभु ॼाणनि था त अखियुनि ॾिठे छोकिरीअ खे बाहि में उछलणो आहे। वाह, जेका बि छोकिरी हुन घर में वई न उनजो जीअण जादू हराम करे छॾींदी। बाबा साईं, ईअं न आहे। जादू दुनिया जे लाइ कीअं बि हुजे, पर उनजी जेका नो थींदी उन सां न। आलम खान न, वाह, केॾी बि नेक छोकिरी उन घर में छो न वञे, पर इहा जादू आहे न, वाह, हुनखे सुखियो टुकुर खाइण कान ॾींदी। बाबा साईं, मालिक आहियो तव्हां, मर्ज़ी आहे तव्हांजी। मां हिन विच में तव्हांखे कुझु न थो चई सघां, पर बाबा साईं जेतिरो थी सघे न्याणी जो ॿार लाहियो। हा, मालिक भलाई कंदो। वाह, उहो ई इज़त रखंदो। अदी मां धारियो न आहियां न की को ग़ैर आहियां। असीं तुंहिंजी छोकिरीअ खे ॾुखियो रखंदासीं। अदी बानो बेगम, अलाह कंदो तुंहिंजी धीउ असां वटि ॾुखियो ॾींहुं कोन ॾिसंदी। असुल हिंदोरन में लुॾंदी, हिंदोरन में। मूंखे पंहिंजी न्याणीअ जो रिश्तो ॾियणो ई न आहे। इहो मुंहिंजो आख़िरी फ़ैसिलो आहे। चई छा थी चरी यही छा? भला इन्हनि छोकिरियुनि खे तरे खाईंदी छा? हा, पोइ तूं बि ॿुधी छॾ। अॼु खां पोइ मरणे परणे खाइण पीअण ख़तम अथई। ये लाश बि तुंहिंजो हिन बंगले में पियो हूंदो न त मुंहुं ॾिसण बि कोन ईंदो सां। इहो आख़िरी चिताव अथई।
तुंहिंजे मुंहुं ॾिसण खां सवा मूंखे दफ़नाए छॾींदा। हाणे त निकिरण ई कर त थेला न ॾियारे कढई। असांखे बि को शौक़ कोन्हे हिते विहण जो। वञूं था वञूं। हल जाड़ा हल। ही माई छोकरिन के परणाईंदी कोन। ॾिसजांइ वेठो त हिन जूं सभु छोकरियूं भॼी वेंदियूं ऐं कारियूं थी कुसबियूं पोइ ही ख़ुशि थींदी। पहिरीं ते इहा छोरी मूमल भॼई मूमल। हाणे ख़ुदा कदो ॾिसजांइ ये साॻिया पेर खणंदियूं छोरियूं या दुआ ई कूंज। ॾिसजांइ बानू बेगम तव्हांजी इज़त ते ताकीअ सां मुंहुं कारो करे छोरियूं रफू चकर थी वेंदई कंदई ढींगो ई ढेरी। इन करे चवां थो मुंहिंजी भेण त अखियूं पट पर झटपट। जादो तूं भाणी था पेर ठाहे हूं त हिनखे पंहिंजी भेण सम्झो भेण पर ये ताई भेण रही कोने वॾी का दोयल आहे। इहो त तोखे चवंदी हुअसि ॾाइण आहे पकी ॾाइण। हलो हल अम्मा संभार पाण खे। मूमल जे निकिरण खां पोइ इहा रही असांजी इज़त। पहिरीं मूंसां मूंखे ॻाल्हाए कोन सघंदो हो ऐं हाणे ॻाल्हाए छा थी? मथो ख़राब त न थियो अथई? मां पंहिंजे 20 सालनि जी न्याणी 80 साल वारे पोड़े खे ॾींदमि। आई मरियम शुक्र कर वरी बि त यो पोड़ो बि न छोकिरीअ सां शादी करण जे लाइ राज़ी थियो आहे। आई न त हिन ख्वारी जे खार खे केर पंहिंजे मथे ते रखंदो। माई इन खां सुठो आहे त असांजी छोकिरी घर में वेठी हुजे। आई पोइ वेहारियोसि न छाजे लाइ थियूं रिश्ता ॻोल्हे रहिंदियूं वतो? हां एडी दादुली तो खट्टा ते गाढ़ा कपड़ा पारे पाणे में ही ॾिसोसि शादी न कराइजोसि। ॻाल्हि थी करे ईंदो माई ईंदो ज़रूर ईंदो। असांजी सदोरीअ जो रिश्तो ईंदो। तूं पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदी है। ईंदो क़यामत में ईंदो क़यामत में। बाक़ी हींअर त मुश्किल आहे। ऐं मरियम में सूरन सां त इन मोए मलूक खे राज़ी कयो थमे। जेकॾहिं इन खखड़ी बि जवाब ॾिनो न त पोइ रिश्तनि तो हथ धोई छॾिजांइ। हा कोन ॾींदियूंसी न पोड़े खे रिश्तो कोन ॾींदियूंसी। तकड़ न कर माई मरियम तकड़ न कर। ये 2-4 ॾींहं मां मलूक खे आसरे में रहाया थी। तूं पंहिंजे छोकरनि सां सलाह करे पोइ जेका उहे वर्दी ॼनी पोइ मूंखे ॿुधाइजांइ। वरी बि तकड़ सां मूंखे जवाब न ॾिजांइ। सोची समझी जवाब ॾिजांइ। हा हाणे मां हलां थी। जवाब अथई असांजो जवाब अथई। तकड़ न कर मरियम तकड़ न कर। मलूक पढ़ो ज़रूर आहे पर तो वारी छोरीअ खे हिंदोरनि में लोड़ी थी हिंदोरनि में। हा मासी तू हा करे छॾ। मां मलूक सां शादी करण जे लाइ राज़ी आहियां। सदोरी चरी त नथी वई आई? भाॼई केर आहे जेको हिन अभागीअ सां शादी कंदो? इन मलूक सां शादी करण खां सुठो आहे त मां तोखे पंहिंजे घर में विहारे छॾियां धीअ। न मासी न। हाणे मां वधीक अदा वारनि जी अख जो कंडो नथी बणिजी सघां। ऐं नई वरी मुंह में एतिरी सह पे रही आहे जो अदा वारनि जी मां नफ़रत बर्दाश्त करे सघां। मासी इन खां सुठो आहे त मां मलूक सां शादी करे ही घर छॾे वञा। घटि में घटि अदा वारनि जी नफ़रत खां त परे हूंदसि न। पोइ मां ॼाणियां मुंहिंजी क़िस्मत। संभाल मां पाण खे संभाल। सच मस्ताना तोसां न ॻाल्हाईंदी त दिल खे सुकून नाहे मिलंदो। दिल चवंदी आहे त ॾींहुं राति वेठी बसि तोसां ॻाल्हायां। साॻियो ई हाल मुंहिंजो आहे। जेकॾहिं मूंसां एॾो प्यार करी थी त पोइ मिलण खां छो थी लाराई? घर में क़ैद आहियां। घर खां ॿाहिरि पेर नथी रखी सघां त तोसां कीअं मिलां? हिकिड़ी ॻाल्हि ॿुध। तूं रुगो पंहिंजो घर ॿुधाए। मां राति ई तो वटि ईंदुसि। न एतिरी चरी न आहियां जो तोखे पंहिंजो घर ॿुधायां ऐं तूं सुबुह शाम मुंहिंजे दर ते बीठो हुजी। अल्लाह मस्तानी एॾो किरियल मां बि न आहियां। सिर्फ़ हिकु दफ़ो मूंखे पंहिंजो चेहरो ॾेखार। तकड़ छाजी आहे? थोरो इंतज़ार कर। जॾहिं वक़्तु आयो तॾहिं तो साम्हूं वेही
तोखे पंहिंजो दीदार कराईंदसि। हाय हाय वो ॾींहुं अलाए कॾहिं ईंदो। हाणे तमामु जल्द ईंदो। तुंहिंजी मर्ज़ी मस्तानी, मां त मजबूर आहियां। तुंहिंजे मथां घणो ज़ोर बि नथो रखी सघां। तोखे ॾिसण जी सिकत मूंखे बि आहे मस्ताना, पर छा कयां, मजबूर आहियां। मस्तानी, जहिड़ियूं ख़बरूं थी करी न, तेॾी मजबूर बि कोन हूंदी। भला मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध, वॾी ॿारे ते त निकिरंदी हूंदी आहे न? हा, निकिरंदी आहियां। डिॻीअ बहाने घर खां ॿाहिरि त निकिरंदी हूंदी आहे न? ईंदी आहियां। हाय हाय मस्तानी, तो पंहिंजो घर छो नथी ॿुधाई त मां अची तुंहिंजो दीदार करे वञां। मस्तानी, सिर्फ़ हिकु चक्कर मूंखे ख़बर त पवे त मुंहिंजी मस्तानी केतिरी ख़ूबसूरत आहे। इलाही सुहिणी आहियां मस्ताना, जॾहिं ॾिसंदे न त अञा वधीक जरियो थी वेंदी। अल्लाह, अहिड़ो मुंहिंजो नसीब किथे जो मां तोखे ॾिसी सघां। ठीकु आहे मस्ताना, वरी सुभाणे ॻाल्हाईंदासीं। मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। न बस सुभाणे। अल्लाह वाई। हाय हाय, अलाए केर आहे, अलाए किथों जी आहे, मिलंदी बि अलाए कोन मिलंदी। या ईअं सॼी ज़िंदगी हिन फोन ते ॻाल्हाईंदे गुज़रंदी। उस्ताद माफ़ी उस्ताद आइंदा अहिड़ी ग़लती न थींदी। उस्ताद खे अकेलो छॾे भॼी निकिते ऐं चए थो वरी अहिड़ी ग़लती न थींदी। उस्ताद मूंखे इहो ॿुधा, बुख खां पोइ हुमराब सां कहिड़ो असरु कयो? मूंसां असरु कई? वाह रे वाह, हुन सां जेका मुंहुं जुट कई न, उहा तो कान ॾिठी। अहिड़ो दाबो ॾिनोमांसि जो। सच उस्ताद? सही ॿुधा, पोइ छा थियो? तो जीअं भॼी निकिते, हमरा गाॾी तां हेठि लथो। गाड़ी साफ करे जाए न भला कल कुछ कर। सच उस्ताद? पोइ तो छा कयो? गरीब मूंखे ॾाढियूं मिंथियूं कयूं, आसियूं नासियूं, बाहूं ॿधई, पेरनि ते किरी पियो। यार मूंखे तरस अची वियो, मुंहिंजो वञ गरीब जा ॿार छा यादि कंदे, छॾे ॾिनोमांसि। उस्ताद मां तो ते लिखियो बीठोसि, मां त सभु कुझु पे ॾिठो। बस हाणे बस, ये ॻाल्हि कंहिं ॿिए सां न कजांइ, त खड़ियल पुठी त लाहे छॾींदोसांइ। जेकॾहिं कंहिं ख़बर पई न, असांजो दाबो ख़तमु थींदो। न उस्ताद, इहा ॻाल्हि मां कंहिंसां कोन कंदुसि। इन्हे मुई बानो त सिधो जवाब ॾेई छॾियो। चई पई असीं पंहिंजी छोकिरी खे ॿारे त सघूं था, पर तव्हांखे संग कोन ॾींदासीं। हाणे तूं ई ॿुधा त असीं कयूं त कयूं छा? अमा तुंहिंजो ऐं बाबा जो ॻाल्हाइण ई अहिड़ो आहे, उते वञी आकड़ कई हूंदव। अरे बाबा, आकड़ वरी छाजी? असांजो पियो ज़रूर जे आकड़, नूर मिठे जो कसम। ही पट को लाहे पेरनि ते विधो मांसि, किरी पियो सांस पेरनि में, मेड़ू मिठियूं कयूं मांसि, पर न से असांजी हिकिड़ी बि न ॿुधई, तरीअ तेल ई लहण न ॾिनई। भला पुफीअ तव्हांखे इहो बि न चयो त असांखे सोचण जी मोहलत ॾियो? नाननि जो बासरो न ॾिनई। मुंहिंजा पुट, आऊं त चवई थी इन दर तां आसरो ई लाहे छॾ। हा, बाक़ी जेकॾहिं चई त ॿिए हंधि तुंहिंजो रिश्तो करायां। बाबा आलम खान जी भेण वेठी आ, उहे बि असांखे जवाब कोन ॾींदा। न बाबा न, मां शादी कंदुसि त सिर्फ़ ऐं सिर्फ़ दुआ सां कंदुसि। बाबा इहो रिश्तो तोखे हरगिज़ कोन, इंतज़ार करण मां कहिड़ो फ़ाइदो? हा, मुंहिंजा पुट, आलम जी भेण मलूकड़ी आ, मलूकड़ी। ऐं ॿी ॻाल्हि त आलम जो ई तुंहिंजो पाण में कुर्ब केॾो आ। पर मां दुआ खे चाहियो आ। दुआ खे चाहण मां कहिड़ो फ़ाइदो? या राणी बि दुआ खां घटि न आहे, सुहिणी आ सुहिणी। बाबा
ॻाल्हि अथई सफ़न सफ़ा। हाणे असीं तुंहिंजी हिक बि न ॿुधंदा सम्झी। हाणे इन आलम खान खां रिश्तो वठी इन बानू बेगम खे ॾेखारणो आहे त मुंहिंजो पुटु तुंहिंजे छोरनि खां सवाइ कुंवारो कोन रहंदो। न बाबा न मां। बस पुट बस, हाणे तूं बि लह ज़िद तां, छॾ ज़िद खे। ऐं सुभाणे ई नज़ीरा वारनि सां ॻाल्हाए थी अचां। पूरी पूरी पक आहे पुट त आलम ऐं नज़ीरा वारा असांखे जवाब कोन ॾींदा। बस मां बस, मां उतां शादी कॾहिं बि न कंदुसि, कॾहिं बि न। हाणे से केरु सम्झाए छोरे खे, केरु सम्झाए। बस आऊं रिश्तो पक्को करे थी अचां। जॾहिं ख़बर पवंदुसि न पोइ आलम जे साम्हूं कुझु ई कोन सकंदो। कुल जी अंधी पहिरीं त इहो सोचदे आलम वारा पाण खे रिश्तो ॾींदा कदा पंहिंजो बि ठीकु हुई ॾेरी ॾींदा न त ॿियो काॾे कंदा। ये छोकिरियूं को तरे खाईंदा छा? इहा तोरी भेण बानो आहे जेका छोरियूं विहारियो वेठी आहे। अॼुकल्ह को दौर आहे छोकिरियूं विहारण जो। आलम तूं चवंदो त इहो ॿार अॼु ई मूं तां लहे त सुभाणे ॿियो ॾींदी। जांच करे आए। ई छोरो तो पानी ते हुयो। अदा हूं तो कमदार खां पुछो। कमदार ॿुधायो त आलम वारनि जो पानी जो वारो ई न आहे। सुल्ताना जेकॾहिं बादल पानी ते वियो त पोइ इहो पक सां मानी खाई वापसि मोटंदो। पहिरियां मूंखे त ॿुधायो रिथियो छा अथव? तो में एतिरो अकुल हुजे हा न त पोइ तोखे सम्झायूं हा। जेको चवंदा वञूं कंदो वञ। जेकॾहिं बादल खे ॿधी खणो आहे त घरां ई ॿधी खणी था अचूंसि। बस हाणे बस, तूं एतिरो ठाउको आहे जो आलिम खान जे घर में गिरंदे हू तोखे छॾे ॾींदो, फिर कढी विझंदाई। अदा इहा ॻाल्हि न आहे। अदा मल्हार